तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी यार, आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो संगवारी, वो पिक्चर के तुमला नाम बता देवत हन। तो वो पिक्चर के नाम हरे संगवारी यार, झन जाबे परदेस। कहानी हमर एकदम गांव से रिलेटेड हे भाई, एकदम ग्राउंड लेवल के कहानी हरे, छत्तीसगढ़ी कहानी हरे गा। और वो तुमन भी जानत हो मैं कि भाई छत्तीसगढ़ी के रिव्यू वीडियो बनात हन, तो नवा फिल्म के अपडेट तुमला देत हन। तो तुमन वीडियो ला लास्ट तक देखो, तब जाके तुमला पता चलही ये पिक्चर कौन सा हरे, एमे हीरो हीरो कौन हे, पैसा वैसा कौन लगाए संगवारी, निर्माता प्रोड्यूसर गा। तो एमे जो निर्माता प्रोड्यूसर हरे, ओकर नाम हरे संगवारी, ओकर बारे में थोड़ा बाद में बात करबो, पहले तो एकर पोस्टर के रिव्यू करत हन। तो संगवारी यार, मैं थोड़ा सा एकर पोस्टर ला देखेंव संगवारी, तो असन लगत हे कहानी ना एक मजदूर शायद से रही भाई, जैसन बैकग्राउंड में पता चलत हे कि इट्टा भट्टा में शायद से काम करने वाला हे हीरो हा। बट मोला लगत हे हीरोइन ला पता नहीं कौन छेड़ देवत हे, मजदूर आदमी ला कौन छेड़थे पता नहीं यार। एकर स्टोरी कसन टाइप के रही, मैं ये सोचत हंव संगवारी। जैसे पीछे रहा खड़े ना हीरोइन हा, ऐसे लगत हे डर्रात हे भाई, सामने गुंडा हे, सामने हीरो खड़े ओकर सामने भाई हीरोइन के, और सामने ओकर हो सकथे विलन हा। बाकी एमे मोला थोड़ा स्टोरी ना पता नहीं, एमन बहुत लो लेवल के स्टोरी लिखे या बहुत हार्ड लेवल के स्टोरी लिखे, पता नहीं भाई। एकर पिक्चर उच्चर आही तो अच्छा खासा अपन रिव्यू कर लेबो। बाकी जैसन पोस्टर ला मैं देख के मोला पता चलत हे संगवारी, एमे पीछे रहा काम वाम सब चलत हे भाई, मजदूर उजदूर मन दिखत हे, तो मतलब हीरो भी शायद से मजदूर रही या फिर मजदूर मन के लीडर हो सकथे। और हीरोइन के का परेशानी हे भाई, का कारण वो हीरो के पीछे छुपे हे भाई, जो हीरो ह बचाथे शायद से विलन मन से, ओकर धुलाई करी, ये मोला कुछ बेसिकली यार स्टोरी नहीं जमिस नहीं भाई। मजदूर आदमी ला कौन छेड़थे यार, भगवान जाने। बाकी स्टोरी पिक्चर हरे तो कुछ भी हो सकथे कहानी में भाई, वही तो यार इनलॉजिकल पिक्चर मन कोई सा भी लॉजिकल तो नहीं रहा है। बाकी थोड़ा मोड़ा भी जैसे अपन अभी पुष्पा सुपर डुपर हिट होइस भाई, थोड़ा मोड़ा तो में लॉजिकल है भाई कि बंदा मजदूर रहिस, तो थोड़ा मोड़ा पिक्चर में भी होना चाहिए पोस्टर के हिसाब से, तो कुछ अलग ही लगत हे संगवारी। बाकी पिक्चर अच्छा रही तो यार एकर पिक्चर सुपर डुपर हिट तो होएच। एकर थोड़ा सा प्रोड्यूसर डायरेक्टर के बारे में बात कर लेथन संगवारी। तो एकर जो प्रोड्यूसर हरे निर्माता गा, तो ओकर नाम हरे सम्राट तिवारी और साथ में सहायक निर्माता ओकर नाम हरे बाबा देवांगन और एकर निर्देशक डायरेक्ट कौन करे, कैमरा ला कौन चलाए संगवारी, तो ओकर नाम हरे रतन कुमार और कहानी ला कौन लिखे, वो भी यार प्रोड्यूसर ह लिखे सम्राट तिवारी हर। और एला गाना वाना कौन गाए हे संगवारी, एमे आवाज अपन कौन दे हे, तो ओकर नाम हरे संगवारी यार, अपन गायक के नाम हरे सुनील सोनी। जैसे कि तुमन जानत हो भाई, छत्तीसगढ़ में एकदम सुपर डुपर हिट देख देख के भाई का अमलेश नागेश के गाना वायरल होए संगवारी। तो एमन भी सोचिन कि यार हमला सुनील सोनी ला लेना चाहिए, ये जो भी गाना गाथे सुपर डुपर हिट होएच करत हे। और एमे जो महिला गायिका के नाम हरे, ओकर नाम हरे कंचन जोशी। और ये भी यार छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध गायिका हरे, तो ये भी हमन बोल सकथन कि एमन बहुत बढ़िया बढ़िया गायक गायिका मन ला ले हैं संगवारी। और एमे जो एक्टर हरे, जो एमे काम करे संगवारी, जो हीरो के रोल करे, ओकर नाम हरे अजय पटेल हर। और एमे जो हीरोइन हरे, ओकर नाम हरे रितु विश्वकर्मा। और संगवारी यार, ये पिक्चर हर लगभग ये पिक्चर आए के संभावना है संगवारी, वो हर ये पिक्चर आही कम से कम, हाँ, 2025 तक ये पिक्चर रिलीज होए के संभावना है संगवारी। 2025 के लास्ट लास्ट तक, यहू गला लगभग अक्टूबर, नवंबर, दिसंबर तक ये पिक्चर ह रिलीज होके रही। तो चला संगवारी यार, मोर आज के रिव्यू वीडियो आप सब मन ला कसन लगिस, अपडेट वीडियो ह अगर बने बने लगिस तो लाइक से सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो गा, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।